गिरि पर्वत, कोन होथस तैं श्राप देने वाला? मोर बेटा के गोड़ में खोरको पर गिस होही। त तैं श्राप देवत हस। हाँ, तोर छाती टूट गे। हैं? तोर छाती दरर गे का? जा, महूँ आशीर्वाद देवत हँव मोर बेटा ला। कइसे आशीर्वाद दिस नोनी? जय माता कुंती कही ना, हाँ। त मोर बेटा के घांटी के आवत ले भर जाही। भर जाही, हाँ भाई। ठीक। जब तक माता कुंती हा भीमसेन ला पांच कौरा नइ खवातिस, हाँ। तब तक भीमसेन के पेट हे ते हा, अरे नइ भरे भैया, नइ गा भरे भैया, नइ भरे भैया, नइ गा भरे भैया, नइ भरे भैया, नइ गा भरे भैया, नइ भरे भैया, नइ गा भरे भाई। जय। जब तक माता कुंती भीमसेन ला पांच कौरा नइ खवातिस ना, हाँ। तब तक भीमसेन के पेट ह नइ भरे। नइ भरे। उही बात ला विराट नगर में कहाथे राजा, हाँ। मैं 12 गाड़ा बगरी के खाना बनात हँव। अउ कोनो खवइया नइ रहय त सबो ल खात हँव। हाँ, अउ समय लग जाथे ना, हाँ। त मैं भीमसेन करा मलयुद्ध तको कर लेथंव। हाँ, कभी कभार भीमसेन करा मैं मलयुद्ध करे हँव। करे हँव भाई। समाज ह लगे रहिथे। हाँ, हाँ। राजा विराट ला कहिथे, राजा, ये भीमसेन करा मलयुद्ध करे हँव कहिथे। हाँ भाई। सहीच में एकर शरीर बतावत गा। मार हट्टा कट्टा मोट डांट दिखत हे। अब भीमसेन सही दिखत हे। हाँ, सही बात होही महाराज। सहीच करे होही ये भीमसेन करा मलयुद्ध। हाँ। एला रख ले राजा, हाँ। समय लगही तोला काम तको आही। हाँ, काम घलो आही। भीमसेन ला तको रख लेथे। हाँ भाई। अब अर्जुन ला कहे, बेटा तोर का नाम हे? हाँ। अउ तैं का काम करथस? अच्छा। अउ तैं कतका कन दाम लेथस? हाँ भाई। अर्जुन कहे, राजा, मोर तो पेट अउ पीठ हे, अब मोर नाम अउ काम ला बतावत हँव। हाँ भाई। मैं 12 रथी के